15 शबान जी रात दर्द सदाई तमा मिस्कीन आया 3 ॾींहंनि जो बुखारो आया खुदा वास्ते मानी गबू ये दुनिया के नशे में नौकर के चियाड़े ने के पादर तहणी बटे अजो की रात हेड़ी भली रात में पिनण खाना था मुड़न सुख पिटाई जड़िया कर नौकर वियो हुन के वनी पादर हई बस हुन के पादर हणणो ऐ गरीब मथे निहारियो त अखियुनि में गोढ़ा अची वियस रोई चवे जो ए मुंजा मौला ओ मुंजा रब करीम ए मुझा मालिक मेहरबान हाओ जज मुखे पंजे खजाने मां कुशादी रोजी दिया त भलारी रात छो वनी दर दर जो ठोकरूं खावा ओ मुझा मौला हिन जालिम मुखे भलारी रात में पादर हणाया ओ मुझा रब करीम मूसा फैसलो कर अदल कर गरीब जी आह खाड़ ओ जमींदार ओ वडेरा ओ ऑफिसर ओ सिपाही ओ सूबेदार खुदा दे डमर वारी लपाट खाटी खुदा दी जात बेपरवाह बेनियाज गरीब बेचारो अखियुनि मां गोढ़ा गाड़ी दो हलियो वियो पर रब जी जात खे डमर अची वियो कावड़ अची वई अचे नुकसान पिया हेडो लखन जो नुकसान हेडो खबर आई तो लखन जो नुकसान हेडो खबर आई लखन जो नुकसान ये तबाह थींदो वने महीनो ब गुजरियो जाल के चई तो के तलाक ॾिनम निकुर मुझे घर में जाल चो तो मुंह मिस्किन तुझो रो केड़ो कयो मुखे छो तो तलाक के बस ॾिसां तो मुझी फिटी आ तू निकुर मुझे घर में जाल के तलाक ॾिनई हुन गरीब इद्दत गुजारे वनी को बियो लिखियो लेख कयो वक्त गुजरंदो रहियो रब ॾियण ते अचे त रब जॻियां देर नहीं पर जे फुरण ते अचे त रब जॻियां देर नहीं साल पूरो न थियो आ वो नई मुसेठ माल व्या मिलके तू वियो अज तबाह थी वियो अज उआ शे घर में न बची जो बच्चन के खाराए सके अज किस्तो हथ में खणी पिनण शुरू करे ॾिनई साईं तू सुभान तोखे चारो नाहे चवण किथे वसंदड़ शहर वैरान करी किथे वसाई वाहण कन खे पाली पालिकुन में कन खां पीहाई पाण तेलाऊं ताण था ॾकन लिंग लतीफ़ जा किस्तो हथ में पिने थो पिनंदे हुआ 15 शाबान जी रात आई हिकड़े दर ते वनी सदा हई त मां मिस्कीन आया 3 ॾींहंनि जो बुखारो आया मुखे मानी ग बुखार आयो बस करे वे छोरा 3 ॾींहंनि जो बुखारो आया मानी ग बुखार आयो अल्लाह अल्लाह मुझा दोस्तो ये सदा चे के दरते हई घर धणी जाल के चो तो गरीब दरते बिठो आ उनकी मानी दई भलारी रात का पिनणो आयो आ खैरात दई माई खैरात खणी वई जेमल खैरात खणी दरते वई त माई जी दाह निकरी वई छाड़ से त संदस अग्यो मुड़स नई मुसेटा किस्तो हथ में आ फाटल कपड़ा गोदड़ी गिची में पिया दर दर जी बीख पिनी रहो आ माई खैरात दी मोटी पर रोंदी रिहू कंदी आई ओ मुझा मौला तुझी जात बेनियाज बेपरवाह सरकार घर वाले पूछो तो छो थी रोई मुड़ सब पूछो तो छो थी रोई चे रोआ थी अज मु रब जी कहारी सरकार जो जलवो डिठो आ तो खाग में मुझो निकाह
नईम सेठ सां हुयो। अॼु उन नईम करोड़पति खे अॼु पिन दे ॾिठो थम तॾहिं टिजां थी रोआं थी त रब जी सरकार बेनियाज़ आ। तो उन्हें मुड़स चयोसे इन्हे का अन्या अजीब गाल बुधाया तो मां वो सागो पिनू आया जो अजो की रात मुखे पादर हणी दरिया तड़ायो। दादुली हुयस दोस्त जी खणी हल्की हार कयास तिहां पोइ थियास वञी कायारी कांध जी।